असांजी मरकज़ियत आहे ऐं हुर जमायत मुतहद छो आहे, उनजो हिकिड़ो कारण आहे त असांजी मरकज़ियत आहे, मरकज़ दरगाह शरीफ़, दरगाह रोज़े धणी जी। जेकॾहिं मरकज़ियत न हुजे त असां सभु जेका असांजी हिक ॿिए में मोहबत आहे, अलाए किथे बीठा हुजूं। अलाह ताला इंशाअल्लाह क़यामत ॾींहं ताईं दरगाह खे आबाद रखंदो, शाद रखंदो ऐं असां सभु दरगाह ते सलामी आहियूं, हाज़िरी बि ॾींदा आहियूं, ग़ुलाम आहियूं ऐं असांजी ग़ुलामी क़बूल पवे। सूर्य बादशाह ते काफ़ी ॻाल्हियूं थी वियूं, काफ़ी उन्हनि जे क़ुर्बानीनि खे आउं जेकॾहिं वरी वरी पियो ॻाल्हाईंदुसि त रिपीटेशन थिए थी, टाइम बि काफ़ी थी वियो आहे। अलाह तव्हांखे ख़ुशियूं ॾे ऐं शाद ऐं आबाद रहो। तव्हांजी वॾी वॾी महिरबानी।